को दवले से नाम सिरा सीता प्रार्थना ननोत। तो हे सिरा सीता, हे सिरा सीता, ककड़ो, ककड़ो, लाता, लाता, गंगला, गंगला, खाड़ी, खाड़ी, डबनी, डबनी, चुआ, चुआ, धर्म कुड़िया, धर्म कुड़िया, लूर कुड़िया, लूर कुड़िया, करम मूलगी, करम मूलगी, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके, एम अक्कु, एम अक्कु, सिरा सीता, सिरा सीता, प्रार्थना, प्रार्थना, नन्नन्ती, नन्नन्ती, मुन्द बरे, मुन्द बरे, हे धरती आयो, हे धरती आयो, निंगन, निंगन, कप्परकी, कप्परकी, एम, एम, आशीर्वाद, आशीर्वाद, नेआ लगदम, नेआ लगदम, सुकुमार, सुकुमार, सरना टोली, सरना टोली, पद्दा गही, पद्दा गही, धरती ती, धरती ती, धर्म गही, धर्म गही, धर्म गही, धर्म गही, धर्म गही, धर्म गही, जीत ननके, जीत ननके, जीत ननके, जीत ननके, धर्म गही, धर्म गही, महान, महान, काम नना गे, काम नना गे, आशीर्वाद, आशीर्वाद, चिके, चिके, एतामुनी, एतामुनी, उराँव गही, उराँव गही, जीवन नू, जीवन नू, सुख शांति, सुख शांति, चिअर की, चिअर की, धर्म गही, धर्म गही, डहरे नू, डहरे नू, एका गे, एका गे, एकता गे, एकता गे, शक्ति, शक्ति, सवांग, सवांग, सामर्थ, सामर्थ, चिके, चिके, हे धरती आयो, हे धरती आयो, निंगन एम, निंगन एम, कप्परकी, कप्परकी, आशीर्वाद नेआ लगदम। आशीर्वाद नेआ लगदम। तक धरती एन कोल। दगीजा, सब खड़ा हवा, आँख के बंद करा और दोनों ख़ेक्खन जोड़ा। जय सिरा सीता। जय सिरा सीता। हमर साथे मिलाबा एक ठो। जय सिरा सीता। जय सिरा सीता। शरीर शांत, मन शांत, विचार भी शांत और सिरा सीता की शक्तिशाली प्रार्थना को नाम सुरु ननोत। सिरा सीता नाले नू भया बहिन रहचा, भया बहिन रहचा। धरते गोड़ लग्गा होरमर। इजा होरमर। होरमर दक्खिन तरा छामे नना। होरमर दक्खिन तरा छामे नना अत्रा। ता ख़न्नन मिंख़ा, पूरन जी ख़न्नन मिंख़ा। ए बच्चा सब, ए उधर मुँह, उधर मुँह करो। दगा थोड़ा सा ख़ेक्खन कोल्ला। और आशीर्वाद नना के हे सिरा सीता, हे सिरा सीता, हे सिरा सीता, हे सिरा सीता, ककड़ो लाता तिरजान बिरजान के अड्डा गे आशीर्वाद नेआ लगदन। एमन ती अख़ना बलना भूल चूक छिमा ननके। जय सिरा सीता, सिरजन बिरजन अड्डा गे आशीर्वाद चिके। तो ख़ेक्खन जोड़ा और झुकरार की बोल, जय सिरा सीता ककड़ो लाता। जय सिरा सीता ककड़ो लाता। और झुकरो, जय सिरा सीता ककड़ो लाता। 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 पूरा मेना आपको नाम ख़ेक्खन जोड़ा और ख़न्नन मिंख़ा और धर्मेस बोलते, हे सत धर्मेस, हे सत धर्मेस, एन प्राकृतिक पुजारी आल ख़द्दन, एमा गे प्राकृतिक स्वभाव चिके, प्राकृतिक पूजा, प्रार्थना, प्रवचन एकासे ननोम, अन्नेम ज्ञान बुद्धि चिके। इन्ना पूरन उराँव परमेश्वर उराँव एतामुनि उराँव इदी गही ईर गही संगे संगे 12 जन गही उपास तोड़ा मंजा, ईर गे आशीर्वाद चिके, पूरा सुख शांति चिके, एड़पा नू धन दौलत की बढ़ोतरी ननके और एमन सत्य की, प्रेम की, शांति की, सुख शांति की आशीर्वाद एदके। ख़ेक्खन जोड़ा होरमर और झुकरार की बोल नाम। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय प्राकृतिक चाला आयो। जय प्राकृतिक चाला आयो। जय सुकुमार धरती। जय सुकुमार धरती। अब उत्तर चुके करना। अरे, उत्तर करो। दगे जय करम बाबा। जय करम बाबा। ख़ेक्खन दोस्त कोल्ला चिआ, आशीर्वाद नना लेखा। हे करम बाबा, एम उत्तर चोके छामे ननर की करम मुलिन ती आशीर्वाद नेआलदम। एम्है एड़पा नू, एम्है जीवन नू धन दौलत गही बढ़ोतरी ननके, पैसा कौड़ी गही कमी अमके मना चिआ। इन्ना करम उपास तोड़ाय नू जितना भी पूरन उराँवस गही, ईस गही खर्चा मंजकी रई, ईस गही इन्ना इन्वेस्ट नंजकादत, लबकाचका रआ, हुरमी गही ओन्टा ओन्टा रुपया गही, 1000 रुपया गही बढ़ोतरी ननके, और एड़पा नू प्रेम भाव चिके, और ईर गही इन्नन्ता आयोजन नन्ना नू, सफल नन्ना नू, जितना भी पद्दा खेप्पन्तर दान दक्षिणा चिच्चकनर, सहयोग चिच्चकनर, मदद नंजकनर, होरमर गे करम बाबा आशीर्वाद चिके, और इन्ना पूजा नू, प्रार्थना नू, प्रवचन नू, इन्नन्ता आयोजन नन्ना नू, दान दक्षिणा चिच्चका रअनर, ईर गही दान दक्षिणा, दान दक्षिणा बिहनी लेखा शक्तिशाली मन्ना चाही। और इन्ना बिहनी लेखा इन्ना ईर धरम गही नलख नना गे इजताचका रअनर, चिच्चका रअनर, इदिन हजारों लाखों गुना बढ़ोतरी ननके करम बाबा, करम बाबा, करम बाबा। तक धरते अक्कुन ख़ेक्खन जोड़ा। झुकरर की ननोत, जय करम बाबा। और झुकोत, जय करम बाबा। जय धरम बाबा। जय धरम बाबा। बहुत बढ़िया। अक्कु पश्चिम तरफ छामे नना। होरमर पश्चिम तरफ। तक जय चाला। जय चाला। हे चाला आयो। हे चाला आयो। एम इन्ना नायगस गही अगुवाई नू संगे संगे धर्मेसिन, चाला आयो, करम बाबासिन, सरना एड़पा गही अगुवाई नू आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही आयोजन नंजकम। सचमुच एमा गे